अपने सब सुननी यहाँ के पहिल का शब्द लकियाई हमने के अब सुप्रारंभ करता नहीं जा शर्मा जी अशुभ प्रारंभ कैल रहे अब यहाँ के पंडित जी हैं शुभ प्रारंभ कहनी हो तो देखिए यहाँ के कितना निमन शुभ प्रारंभ कहनी हो ये माय के खराब हो गई जैसन नियत वैसन बरक लोगे भाग गइल मिक्सरे बैठ गइल शर्मा जी अशुभ कहले रहे यहाँ कहने के देखिए हम शुभ प्रारंभ करता नहीं ऐसा लायक पूरा कत मिल गइल हो अतना ना शुभ कहनी हो जे शुभ के फल देखबे कहनी हलो रवालो हेलो यहाँ के लाज ना लगल हमारा रहो तनी साउंड दिखाओ चिचियाता साउंड मशीनरी सामान हो भगवान के बनावल शरीर के कोनो गारंटी नहीं है ना कब सर्दी खांसी हो जाए कल दिन भर में 2 हाली अस्पताल में हम एडमिट हुए 2 हाली तब कब के करे फैसला हमरा बुझात रहो के प्रोग्राम आज के फैले होई का दनी बाकी मालिक के मर्जी और गुरु के कृपा से आज सबके सामने रवा सबके सामने हम उपस्थित बानी महाराज सुप्रारंभ करनी हो तो माइक खराब हो गइल यहाँ के कहने कि जय हो बाबा महात्म तिवारी देखी देखी महात्म बाबा यहाँ के बाबूजी हो या बाबा कहता देख ली बाबूजी के बाबा के कहेला जी बाबूजी के बाबा मुसलमान लोग कहे हाय देखो वहाँ के पिताजी हैं यहाँ के कहते कि जय हो बाबा महात्म तिवारी जय हो ये कहाँ के लॉजिक है जी ये कोई लॉजिक है आप पिताजी को बाबा कह रहे हैं इसका मतलब क्या हुआ ये अपने आप को मैंने अब हम ढेर कुछ ना कह पुरनका लोग कहे कि थोड़ा लिखना ढेर समझना निमन ना हो बाबूजी के बाबा कहल जी ना बबुआ यदि हम अपना बाबूजी के बाबा कहीं तो उसे का होई इया के गाड़ी पड़ी तो ये सब ना कहल जाला शर्मा जी में लहरा ना बाजल हो तो हमहू लहरा ना बजाए तो शर्मा जी क्या खनई खा दोनों अपन औरो फोर के गाई और सुरदास हो जाए हाँ जब शर्मा जी के पटीदारी करता नहीं ये शर्मा जी में ना बाजल हो तो शर्मा जी के दोनों अखिया नहीं खा औरो कहल तो भड़का दिहल जा यहाँ के मंचा मंचा का टरेन टरेन घूम के गाए महाराज कहीं का ओइसन ओइसन बात तब महाराज हम 2 गो वंदना गायब हेसन माइक पर हम 5 गो गायब तो उतना करे जा बाहर हुआ करे जे कोनो सर नु काम करे हित चुकी करे जा दूसरा के घरे श्राद्ध कइला से बड़का चुकी करे जा हो जाई करे जा बान तब नु बिना माइको के गाली हो जाई रोरा माइक के लाइन काट दी अब बिना माइक के देखियो हम गायब तोर लोग के पूरा लोग के सुनाई कि ऐसा माइक पर हम 2 गो गाए हम 5 गो ना गाए काहे ना गाए जो करता कहस के रुपया ले लेबल हम बिना माइक के गड़ाए काहे ना गाए कहता जब प्रधान के आगे कहते बुखे कोई है ना गाए काहे ना गाए हां ठीक बढ़िया बढ़िया राजा ध्यान देवे के बाद एगो हम खजरी गौले रहनी हम बहुत बरसत सावन के फुहार हो दुआर तोहरा आई गईनी भोला जी की कजरी ना हो गंगा किनारे मोरा गांव हो तोरी के जाओ को सावन में जन्म में भइला भादो में बाढ़ हेल तो कहता के दादा हो दादा हम ऐसन बाढ़ देखलो ही आपको पता है कजरी 16 प्रकार से गाई जाती है हमारे देश में 16 प्रकार से कजरी का नाम कजरी के हो कजरी मिर्जापुर के एगो लड़की रहे राजा के बेटी
ना हाँ जिला मिर्जापुर उत्तर प्रदेश। अच्छा वो अपना प्रीतम के याद में जौना जौना राग में गाना गौली हाँ ओकरा के कजरी कहे लागल गई हाँ उहे गौले रहली हाँ कि कौन भइल हमरा से खसूर हो नजरिया से दूर कैला बालमू गंगा किनारे मोरा गाँव हो ये को जानी ले रवा जान कजरी गनी है कजरी ना है झूला गीत हो हाँ झूला लगे कदम के डारी झूले कृष्ण मुरारी ई झूला गीत हो हाँ कजरी का हो हाँ ध्यान दी हाँ सावन के महीना में हाँ एगो ननद सज धज के हाँ घर से निकलल बिया भौजैया पूछत दिया अपना ननदिया से बेगो के लेके कि बोलो हे सावन के महीना में हाँ उल्टा चढ़ती है। हे सावन के महीना में ए कहाँ के तैयारी कैले बाड़ी हाँ भाई बेगो के लेके कहाँ जाता है ए भौजी ए, हम जातनी खट कजरी खेले। कजरी खेले जाइबे आ गजरी खेले खेले जाता रू हे सावन के महीना में सुकुमार शरीर सुंदर रूप अकेले कजरी खेले जाइबू जमाना बाउर बा ऐसे तहर अकेले गोल ठीक नहीं खेल हाँ मनचुन के मत जा ना ए भौजी ए ई मॉडर्निंग जमाना ह। अच्छा एमे सब केहू अकेले अकेले जाला। हाँ हमू जातनी अकेले कजरी खेले। हाँ देख लो देखी प्रभुनाथ भैया कजरी कैसे गावल जाए तो कैसे खेले जैबू सावन में कजरिया कैसे खेले जैबू सावन में कजरिया बदरिया घेरिया कैसे खेले जैबू सावन में कजरिया बदरिया घेरिया कैसे खेले जैबू सावन घेरी आई नदी घेरी आई नदी घेरी आई नदी रे घेरी आई नदी कैसे खेले जैबू सावन में कजरिया बदरिया घेरी आई कैसे खेले जैबू सावन में कजरिया बदरिया घेरी आई म्यूजिक नहीं खेपा जाए भौजैया कहती है तू तो जात हऊ अकेली संग सखिया न सहेली तू तो तू तो जात हऊ अकेली संग सखिया न सहेली ए नो कान्हा घेर लिए हो कान्हा घेर लिए तहरी डगरिया बदरिया घेरी आई कैसे खेले जैबू सावन में बजरिया बदरिया घेरी आई अंतिम अंतर कितने दामिल फांसी चढ़ गए कितने गोली खा के मर गए
खा के मर गए गोली खा के मर गए। व्यास श्री गौतम गोपाल कीर्तन मंडली पुरस्कार स्वागत। तो कितना फीसद हुई है हो, कितना फीसद हुई है जेहल में चकरिया बदरिया घेरी आई भगवान भोलेनाथ के विवाह गावे के आदेश आइल बा। अच्छा 35 मिनट के समय मिलल बा। हाँ एमे 5 मिनट 7 मिनट हम गाइए ले लहु खूब। हाँ हाँ 5 मिनट पहले इंडिकेट कर दिहल जाए। अब देखी करेजा बनाई बाबा, मार्केट में हर जगह निमने साउंड ना मिलेला, कहीं कहीं ऐसा हो जाई हाँ जे बिना साउंडो का गावे के पड़ जाए। तब ध्यान दें। हाँ आवा बाबू और शिव विवाह के कहानी शिव विवाह के कहानी शिव विवाह के कहानी तो सुनावत जी शिव विवाह के कहानी सुनावत जी शिव विवाह के कहानी। किताब कोनो पढ़ले नहीं करेजा बन जाए कहियो अपने घरे खाई। हाँ निमन तने दूध दही घी पनीर तब ये सब कहियो अपना घरे खाई, तब करिया दबा के खाई करेजा बन जाई बिना माइक के गावे लागो। तब करिया पोलोथीन में खाली पनीर चोरा चोरा के लिए आए। हे बाबा दृश्य का बा भगवान भोलेनाथ भगवान राम के भजन में मगन बा और नारद जी के कहला से मैया पार्वती भगवान भोलेनाथ के ध्यान धो के अब भगवान भोलेनाथ जी के तपस्या में मगन बाड़ी। भगवान ध्यान धैले बानी राम के, शंकर भगवान राम के ध्यान धैले बानी, अब मैया पार्वती शंकर भगवान के ध्यान धैले बाड़ी। तारक सुर नाम के राक्षस के यही में मौका मिल गई बा, यही बीच में मौका मिल गई बा। घोर अत्याचार कैले बा, अपना बल के डंका से मनुष्य तो मनुष्य हो देवता लोग के परास्त कर देले बा। देवता लोग के मार मार के देव लोक से भगा देले बा। देवता लोग आपन आपन रूप बदल के धरती पर गुजर बसर करता लोग, विचरण करता लोग। बहुत दिन बीतल तो देवता लोग बिटुराइल, आपस में गोष्ठी कइल, विचार कइल, कहिया ले अपन घर छोड़ के एने ओने भागत रहबो, चलो भगवान के शरण में शरणागत हो जा। सारा देवता लोग ब्रह्मा जी के दरबार में पहुंचल, अब ब्रह्मा जी से हाथ जोड़ के कहता लोग कि हे ब्रह्मा जी, हे देवता, देवताओं का प्राण संकट में है, रक्षा करो देव।
रक्षा करो। अरे पूजन डाल ब्रह्मा के चरण माई बाबा ए बाबा ए बाबा ए बाबा बीडीसी विशाल सिंह भैया मधुरा पाली पंचायत से 100 रुपए दिल बने विशाल भैया हार्दिक अभिनंदन। अरे देवा लोग के भइल बा जुटन माई बाबा ए बाबा अब ब्रह्मा जी के छुए लो चरण माई बाबा ब्रह्मा जी के धइल लो चरण माई बाबा हे देवता ए देवता हे ब्रह्मा जी ए अरे हर हमनी पति दिना ध्यान माई बाबा हमारी पते दिना ध्यान रे बाबा हमनी पति दिना ध्यान माई बाबा रौर बानी सबसे महान माई बाबा रौर बानी सबसे महान माई बाबा। ए ब्रह्मा जी कहने के हे देवता लोग आखिर तार लोग कहत का बड़ा लोग का तो कहल लोग कि कैसे होई पपिया के मरन माई बाबा ए बाबा शर्मा मनोज गवले गाना माई बाबा। ए धर्मेंद्र दीवाना जी संतोष यादव जी के शिष्य बानी बहुत बहुत पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन करब खुशी है खातिर भगवान से प्रार्थना करब। हे देवता हे ब्रह्मा जी ए तारकासुर नाम के राक्षस हमने के परेशान के लिए बा हां ओकर मृत्यु कब होई कैसे होई एकर उपाय बता। ब्रह्मा जी कहने के जा लो शंकर भगवान के विवाह कराओ लो और शंकर भगवान के लड़का होई 6 गो मुड़ी वाला उहे तारकासुर के मारी। अब शंकर भगवान तो ध्यान में बानी और शंकर भगवान के ध्यान दूर के इनकर विवाह करावे के फिर में देवता लोग लागल बा। सारा देवता लोग अपना अपना लोक से अपना अपना घर से सुंदर सुंदर परी लोग के मेनका रंभा उर्वशी के भेजता लोग सज धज के परी लोग भगवान भोलेनाथ के यहाँ कैलाश पर्वत पर आके भगवान भोलेनाथ के लगे नाचता लोग गावता लोग आ मधुर मधुर गीत सुनावता अपना नगरिया से चलली हपरिया तो हाथ चमका के नाच गावे लगली तो परी भोला जी के मनवा डोलावे लगली परी भोला जी के मनवा डोलावे लगली। ए बबुआ नचली ह गवली ह तुरली ह तब हूं न डोलता वे भोला जी के नाच गाय के हर जम बोली नाच गाय के हर जम बोली अपन मन सारा माय लगली तब परी भोला जी के मनवा डोला भोला जी के मनवा डोला परी लोग हार गई हार के फिर अपना अपना लोक में वापस चल गई तब ई जीमा सौंपल गई कामदेव के आ कामदेव जब धरती पर चलले अपना पत्नी के संगे लेके देखी जब जब निमन काम करे के होला तो पत्नी संगे रहेली कहीं अष्टजाम करावे के बा कहीं जग करे के बा पूजा पर बैठे के बा पत्नी संगे रही है लेकिन बाउर काम करे के बा कुकर्म करे के बा तो वो अकेला हूं कर सकता है। दारू पिए के होखे जुआ खेले के होखे गांजा पिए के होखे चोरी करे के होखे ई सब काम अकेले हो जाए लेकिन निमन काम करे खातिर रौरा अकेले नहीं कर सकता
बेटी के कन्यादान देवे के होखे आप अकेला नहीं दे सकते हैं, पत्नी की आवश्यकता है। पत्नी भी अकेले नहीं दे सकती है, पति का आवश्यकता है। इसका मतलब क्या है? क्या है? दोनों एक दूसरे के पूरक हैं। भगवान भोलेनाथ के रूप अर्धनारेश्वर के काहे बनल? ब्रह्मा जी लगनी दुनिया बनावे तो खाली पुरुष के निर्माण कैली, माने खाली मर्द लोग के, लेकिन मर्द लोग से वंश आगे ना बढ़े। खाली मर्द से वंश आगे बढ़ी ना बढ़ी। उहे भगवान भोलेनाथ के ध्यान धनी ब्रह्मा जी कहनी कि हे भोलेनाथ कोनो उपाय करी जे दुनिया के सृष्टि के काम आगे बढ़ो। तो भोलेनाथ के ध्यान धनी वही बड़ा भोला जी भगवान भोलेनाथ आधा रूप मर्द के आधा रूप नारी के लेके ब्रह्मा जी के सामने प्रकट भइनी, लेके प्रकट भइनी। उहे वहां के दहिया में से नारी अलगा भइली, अब ब्रह्मा जी के नारी बनावे के शक्ति देली। तब से ब्रह्मा जी नारी पुरुष दोनों के निर्माण करे लगनी। ए बबुआ अब का होता? कामदेव रति के साथ में लेके चलले आके कैलाश पर्वत पर वृक्ष पर बैठ गए। सूखल घास हरिहर हो गई, सूखल वृक्ष हरिहर हो गई। बूढ़वा लोग के जवानी चढ़ गई, लड़का सब जवानी हो गई। ले जा सारा लोग काम के बस में कमाधुर हो गई। उहे भगवान भोलेनाथ फूल के बाण बना के भगवान शिव के हृदय में बनले। तो काम के लागल रियागी अब भोला बाबा गोइले रे जागी। भोला बाबा गोइले रे जागी। लाल लाल आंख करके भगवान भोलेनाथ हर तरफ देखने लगे। कौन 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 है जो ऐसा गुस्ताखी किया हो मोरे रामा? चारू ओरिया नजारा घुमावे रे मोरे रामा। चारू ओरिया नजारा किया हो मोरे रामा। चारू ओरिया नजारा घुमावे रे। कामदेव पर मरली नजरिया गबले मनोज घर कररिया। कामदेव पर मरली नजरिया गबले कामदेव पर मरली नजरिया गबले मनोज घर कररिया। हो मोरे राम कामदेव भइले जरी छारन। हो मोरे राम कामदेव भइले जरी छारन। कामदेव जन्मिले। कामदेव के पत्नी भोला बाबा के गोड़ धक्के रोवे लगली। भोले बाबा
देव लोग के हित खातिर हमार पति ऐसा काम के लिए बड़न हमारा पति में कोनो दोष नहीं है नहीं खे लेकिन अब हमार पति ये दुनिया में नहीं खन उधार हमारे कैसे भगवान कहने की रति चिंता मत करो द्वापर युग में कृष्ण के बेटा प्रदुमन तार पति हुई है तू मायावती हो खबू उनके से तार पति के विवाह हुई वही से तार विवाह हुई तार उधार हो जाए अब भोला बाबा के ध्यान टूटल आ देवता लोग भोला बाबा के लगे झूठल अब भोला बाबा पूछे लगने की कहाँ आइल बानी लो तो देवता लोग कहल की ही त्रिलोकीनाथ हमने के मन करता एगो बाराती करे के भगवान कहनी तो जालो तो कहलो कि नानू वो बरतिया में रौरो के नेवता देवे आइल बानी सन जे रौरो चलब सकारी चलब नु शंकर भगवान कहनी कि हां चलब बाकी ए देवता लो ओ बरतिया में दुल्हा के बनी हो तो कहता लो कि दुल्हा रौरे बनो ओ शंकर भगवान कहनी कि होई देखो हमार विवाह देवता लोग कहल कि हाँ बाबा राउर बिया बाबा आर विवाह बाबा हो हर विवाह बाबा तो करी आपन रौरा हर विवाह बाबा करी एगो बौरा आ दूसरे में दुआ आ कौन लड़की करी हमरा से विवाह तो देवता लोग कहल कि ये भोलदानी रौरा सब जानतानी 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 जान के बनिले बौरा बाबा करी आपन रौरा विवाह बाबा करी देवता लोग बतावल पार्वती के विषय में तो शंकर भगवान परीक्षा लेवे खातिर शक्ति ऋषि लोग के भेज दे कथा ये जब रहतिया आयो तने को लयदारी के भाव लागो तब एगो भोजपुरी गाई ना हम इंग्लैंड से आइल बनी इंग्लिश में हम भोजपुरी ना गाइले हम अंग्रेजीए गाइले खाली बोका है बागोड़ आदमी कहीं का देखो मंचन देखी अब ई बात कहीं मत कहब हां कि हम ऐसा माइक पर ना गाइले ना जब जैसन तब तैसन हां समय आई तब बिना माइको के कहियो पनीर खाता नहीं कहियो सतुए पर दिन काटे के पड़ी कहियो रस्सियों पर खींचे के पड़ जाई राजा हरिश्चंद्र दानी रहले कोनो कमी ना रहे ऐसा समय आ गइल कि बेटा के बेचे के पड़ल मेहरारू बेचे के पड़ल माने अपने डोम के हाथ बिकाए माने रौरा ऐसा समय ना आई जे मेहरारू के बेचे के पड़ो ना भले मंचन के बेच दी रौरा बेचे के पड़ी तो केहू और प्रिय आदमी होई नु हां ओकरे हाथे बेच दे जैसे माने हम ही बनी और प्रिय मित्र बनी छोट भाई बनी तो माने उस समय खातिर हम बानी कोनो बात नहीं है बाबू है रे लेदारी हो उहे हो लड़का 12 वर्ष के बाद अपना भाई के ससुरारी गइल बा अपने भाई के नु ना तेरा लाला के भाई के अपना भाई के ससुरारी गइल बा आ सरिनिया के जब देखलस सरिनिया के जब देखलस रोआ टूटे टूटे कोइले रहा नहीं जाता छोड़ देखलस त कलस की बाप हो बाप बाप हो बाप तब कितना फैसलिन जियान होता चिन्ह तारू हमरा के
प्रणाम है जीजा जी। अरे खुश रहो साली जी। चिन्ह तनी हमरा के रुआ खूब अच्छी तरह। तारा के तो हम चिंता बानी भैया के बराती आए नहीं तो बाप रे बाप गतर गतर ड्यूटी काट के फूल आ देले रहलू। तू हमरा के चिन्ह तारू याद बा कुछ? हाँ जी चिन्ह तनी। केंगा कहतनी कि तू अब सियान हो गइलू हाँ हमहू सियान हो गनी। हाँ तारा दीदी के शादी हमरा भैया से हो गइल हो गइल बा। तोहरो शादी आम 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 इ का कहतनी बुझात नहीं खे हमरा। चुम्मा मांगतानी। तू जानता रह चाप खत्म बारे है बाबू। मन हम कहतनी ये तोहरो सदिया हमरा से हो जाई तनी मंडल का तहर विचार बा? बोलो हमरा मेरे बा कौन गुण देखले बनी? तारा में कौन गुण देखले बानी? अरे पगली तार तो गुण झलकता। तारा में कौन गुण नहीं है? ई कहो तू हर गुण से परिपूर्ण बा। का कहता? गोरे गोरे गलिया क्या बात है क्या बात है। बना लो 50 ग्राम। गोरे गोरे गलिया अरे काला काला तिले हमार चिरई। गोरे गोरे गलिया काला काला तिले हमार चिरई। तो देखी के धर के हमार दिल हमार चिरई। तो देखी के धर के हमार दिल हमार चिरई। तू ही कबाड़ू हमारा मन के कलापना। तोहरे खातिर केतना सजौले बानी सपना। तोहरे खातिर केतना सजौले बानी सपना। हरे तू ही कबाड़ू अरे बना के हमारा हाँ दिल के कलापना। ये शर्मा जी है। हरे तोहरे खातिर केतना सजौले बानी सपना। क्या बात है क्या बात नजर न आवेलू होला जियल मुश्किल ये हमार चिरई। नजर न आवेलू तो होला जियल मुश्किल ये हमार चिरई। तरह के एक दिन ना देखिले हाँ जी और तब बुझला जे हमार प्राण निकल। एक दिन ना देखिले तब बुझला जे अंतिम सांस चलता।
कुछ कहबो का तो कहिए ना हाँ तब वो अपने बारे में बताइए बोलो कुछ तन रवा बगर मन हमरो नहीं खेलागत अच्छा मीठ बोला कटासिन खाने रवा कहीं का कहो तनी तोहर के देखी ना जीवन मुश्किल ये तो देख के धड़ के हमारा दिल ये हाँ माची रही देख के धड़ के हमारा दिल ये हाँ माची रही तो देख के धड़ के हमारा दिल ये हाँ माची रही 2 मिनट समय बाँचल भी है तो म्यूजिक मत बाजे भैया लोग पुरस्कार दिले बा शैलेंद्र भैया पुरस्कार दिले बानी और किरण भैया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन अंतिम अंतरा बोली में भरल बा तहरा मिश्री मलाई बोली में भरल बा तहरा मिश्री मलाई मन करे चुमली उठ के ललाई मन करे चुमली उठ के ललाई जब तू बोले लू हाँ मुंह से लार चुएला जब तू बोले लू तो तेरा बोली से मध टपक बोली में भरल बा तहरा मिश्री मलाई मन करे चुमली उठ के ललाई तहरा पीछे पड़ल बाड़े सब कत सुनी ले हाँ माची रही तहरा पीछे पड़ल बाड़े सब कत सुनी ले हाँ माची रही तो तक के धड़ के हमारा दिल ये हाँ माची रही हरिओम नमः शिवाय हरिओम नमः शिवाय हरिओम नमः शिवाय हरिओम नमः शिवाय कर्पूरी गौरम करुणावतारम संसार सारम भुजगंधहारम संसार सारम भुजगंधहारम सदा वसंतम हृदय रविंदे भवम भवानी सहितम नमामि हरि ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय आई अब हमने के बड़का भैया प्रभुनाथ तिवारी जी वहाँ के सेवा करो।